तो भाई हो एक बार फिर से बहुत बड़ा गेम खेले वाला हुआ खेसारी लाल देवी गीत में। अब की इनकर जितना भी गाना देवी गीत का आ रहा बने, ये हमें लग रहा है कि दूसरा गाना का ट्रीजर रिलीज भल है। भाई साहब सब सस्पेंस में डाल दे रहा बा कि आखिर काल का है ये सब। हम बता दी कि आगो आउट टीजर रिलीज भइल बा। चला पूरी कहानी बतावा थे। एकरे पहले अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नया हुआ ना तो यार हमरे चैनल को सब्सक्राइब करा और फेसबुक है तो पेज फॉलो करा। चला पूरी कहानी विस्तार से बतावा थे। भाई हो एक टीजर रिलीज भइल बा खेसारी लाल यादव के देवी गीत। ये टीजर के बोल हम आपके बता देथिला। टीजर का बोल बा भले ऐलू देवी माई। ये भैया और शिल्पी राज और खेसारी लाल यादव का गाना बा। एक पहले वाला जो गाना आइला उमर खुशी कक्कर रानी सिंगर में लेडी सिंगर में। अब की लेडी सिंगर में शिल्पी राज है जो उनकी खेसारी लाल का फेवरेट सिंगर है। भाई वो मिला जुला के टीजर के देखले बाद लग रहा बा कि गाना कुछ सोहर टाइप का बा। भाई देखा टीजर में सिर्फ म्यूजिक बाजेला, गाना तो बजबे ना करत। कहीं इसकी वर्ड बज जाए तो गाना लीक हो जाये। सिर्फ म्यूजिक ही बाजेला। म्यूजिक से एकदम भैया सोहर टाइप का मतलब की चीज लग रहा बा। फिलहाल में भी गाना रिलीज ना भल बा, टीजर आइल बा। चला टीजर के माध्यम से आपको बताओ चला कि मन केकरे सहयोग से ही गाना रिलीज हो रहा बा, कौने कंपनी से गाना आ रहा बा और टीजर कितना व्यूज पौले बा। चला विस्तार से बताओ चला। वो माँ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल से ये टीजर रिलीज भइल बा, जेकर सब्सक्राइबर 2-2.5 लाख हुआ। बहुत छोटा यूट्यूब चैनल बा भी। अब भाई साहब मन हीरोइन डिम्पल सिंह हैं। एक पहले वाले में भी डिम्पल सिंह, एहू में डिम्पल सिंह। अरे का आपकी पूरा सीजन डिम्पले सिंह रही है का? हाँ पवन सिंह ते न काम देते ना हुआ तो खेसारी लाल इसमें न काम दे देते हुए। तो भैया वो डिम्पल सिंह दूसरों गाना में आ गए हैं। लेखक भाई हो मन टुनटुन यादव हुए। कहीं वो सिंगर तना ना ना ये टुनटुन यादव क्यों दूसर हुई, लेखक टुनटुन यादव है और आर्या शर्मा का ये म्यूजिक बा। मिला जुला के भाई हो बहुत ही बड़े पैमाने पे ये गाना के रिकॉर्डिंग देखे में लग रहा बा। टीजर से लग रहा बा कि बहुत ही बढ़िया तरीका से ये सॉन्ग बा। इससे गांव में शादी उदी के छठियार का पधाव में ना लोग हाय हाय करत का सब आवेलन, कुछ वह टाइप के शुरुआती चीज बा। मिला जुला की हमें सोहर ही लग रहा बा। देवी माई के पचरा और सोहर मिला जुला के बाद अब फिलहाल में जब गाना रिलीज हुई तो पूरी कहानी सामने आ जाए। फिलहाल में हम आपको बता दें कि बहुत ही बढ़िया गाना एगो खेसारी लाल के सामने कमिंग सून के लेके आवे वाला बा। खेसारी लाल का बहुत ही बढ़िया एगो सॉन्ग रिलीज होके वाला बा जेकर नाम बा भले ऐलू देवी माई। तो भाई हो चला हम मिलते अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।